नाज़रीन, चूंडको शहर में पीअण जे पाणी जी हथरादू खोट ऐं वाटर सप्लाई वारनि लाइनुनि में गटरनि जो पाणी अचण ख़िलाफ़ शहरी सरापा एहतजाज बणियल आहिनि। वाटर सप्लाई वारो मनसूबो नाकाम थियण खां पोइ पीअण जे पाणी जी खोट पैदा थी वई आहे, पर पब्लिक हेल्थ खातो निंड सुतल आहे। तफ़सील ॿुधाए रहियो आहे पीराणो साहिल भमरो। पानी ज़िंदगी के जियापे जो ॿियो नालो तो ज़रूर है, पर कामोर की अदम तवज्जो सबब पानी मुहैया करण वारियूं स्कीमूं खंड रात बणिजी वयूं आहिनि या उहे नाकारा बणिजी वञण जे करे शहरी पीअण जे पाणीअ जे ढुक लाइ परेशान आहिनि। इंतहाई अफ़सोस सां अॼु चूंडको शहर जे उन्हनि शहरनि जी हिन रिपोर्ट में दर्द कथा बयान कजे थी जेके हींअर गटरनि जो पानी पीअण ते मजबूर थी विया आहिनि, पर हिन स्कीमुनि खे संभालींदड़ पब्लिक हेल्थ खातो अलाए जो काथे निंड जूं गोरियूं खाई सुतल आहे जो इन्हनि शहरनि खे पीअण जो पानी मुहैया करे। पर इहा ॻाल्हि ज़रूर मंज़र आम ते आई आहे त पब्लिक हेल्थ खाते जा मुलाज़िम आचर जे ॾींहुं अचानक ज़ाहिर थी पिया ऐं गैर कानूनी कनेक्शननि जा जवाब ॼाणाए कनेक्शन काटण लॻा त शहरी पहुची विया, जंहिंखां पोइ शहरनि ऐं कामोरनि जे विच में झड़पूं ज़रूर थियूं। जंहिं मामले ते शहरनि हुननि सां शर्त रखियो त असांखे साफ़ सुथरो पीअण जो पानी मुहैया कयो वञे, बाद में भले जेके गैर कानूनी कनेक्शन हलनि था उहे बंदि कया वञनि। बहरहाल चूंडको शहर में एहतजाज पाणीअ जे खोट ख़िलाफ़ रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि, पर पब्लिक हेल्थ खाते जा कामोरा हिन मामले जो को बि नोटिस वठण लाइ तैयार न आहिनि, जंहिं करे हितां जा माण्हू पीअण जे पाणी ढुक लाइ परेशान आहिनि। वॾी ॻाल्हि आहे त मां त पहिरियों दफ़ो ॾिठो आहे इहो बोज़ार साहिबु 6 महीननि खां वठी मां 6 महीना थिया आहिनि, असां पहिरियों दफ़ो हिनखे ॾिठो आहे। मां लही आहे त ॾिठमि त छा मसइलो आहे, हुननि जी लाइन पियो कटे त लाइन कटे पियो हिनखे पाणी किथां मिलंदो, तूं लाइन त इहा कटींदो त उनजे बहाने ही कटण जे बहाने हिननि जो रहंदो लोड शेडिंग अञा पाणी न वधाइनि, बिजली त आहे पर अञा पाणी वधाइनि। पाणी हिन शहर में आहे ई कोन को, जेको भोतारनि जूं लाइनियूं लॻी पयूं उन्हनि जी छो न वञे। मूंखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे एतिरो नाजाइज़ी कनि छो था, असांखे पाणी पुॼाए ॾियनि, ग़रीबनि खे तंग करण आया आहिनि, ॿियो कुझु कोन्हे को। पाणीअ जो वॾो हिते बोरान आहे, हिकिड़ी लाइन लॻल आहे जेके 20 सालनि खां वठी साफ़ हले थी। बाक़ी शहर में जेके बि अंदरि नंढियूं नंढियूं लाइनियूं आहिनि जेके 3 इंच जूं आहिनि, 2 इंच जूं आहिनि, तंहिंमें सभिनि में गटर खुलिया पिया आहिनि। पॉपुलेशन इदारो सफ़ा फैल आहे, तव्हांखे मुकमिल ॼाण न आहे, तव्हां अचर ते अची कंहिंजूं लाइनियूं था कटियो, कंहिंजो छा था कटियो। लाइन कटिबी आहे मुंड खां शुरू थींदो आहे या पछाड़ीअ खां शुरू, विच खां कॾहिं का लाइन कटी वई आहे, इहा नाइंसाफ़ी आहे। पाणी असां बुनियादी हक़ आहे, उहो असांखे पंहिंजे हक़नि खां महरूम कयो थो वञे, असां बेगुनाह लाइनियूं पिया कटनि। पाणी सिहत इहे बि कुझु बि नथो मिले, न सफ़ाई आहे न ॿियो न टियों, असां वञूं त काॾे वञूं। पब्लिक हेल्थ खाते जो SDO अज़ीज़ुल्लाह बोज़दार पंहिंजे मौक़िफ़ में चवे थो त असां सभु कुझु ठीकु करे छॾियो आहे। जे बि मसइला हुया उहे सभु मां हल कराए छॾिया आहिनि। गटर वारी कनेक्शन जी 10 सालनि जी को लॾे हलियो थो वञे त उहो पंहिंजी कनेक्शन कोन थो पियो संभाले। ॿी नंबर ॻाल्हि, जंहिंजे घर में कनेक्शन चलाए उनखे टूटी कोन्हे का लॻल, पाणी भरनि था उहो पाणी पोइ ईअं ज़ाया पियो थो थिए, जंहिंजे करे ॿियनि पासनि ते उहो पाणी कोन थो पियो अचे। कुझु तमामु बि कोऑपरेट करे न पंहिंजूं टूटियूं हणाए छॾे त पाणी जेको यूज़ करणो हुजनि उहो कनि, बक़ाया बंदि करे छॾनि त वरी अॻिते खे पाणी उहो कमु अचे। चूंडको शहर में पीअण जे पाणी जी पैदा कयल हथरादू खोट ऐं लाइनुनि में हलायल गटरनि वारे पाणीअ जो पब्लिक हेल्थ खाते जे आला अख़्तियारनि खे नोटिस वठणु घुरिजे, जीअं चूंडको जा शहरी पीअण जो साफ़ पाणीअ जा हक़दार बणिजी सघनि। पीराणो साहिल भमरो, आवाज़ TV न्यूज़, नारो।